अस्सलामु अलैकुम। अज दी वीडियो आ मेरी दोस्तों, आ सड़कों ते कुत्ते इत्थे संजरपुर दे नवाज इदां फिरदे आ कि स्कूल जिहड़े बच्चे पढ़न आउंदे आ उन्हां नूं पढ़न आउण नूं स्कूले बहुत खतरा हुंदा है कि किते कुत्ते फड़ के ते बच्चे नूं पै के ते मार ना सिटण। इस वजह तो बच्चे भी परेशान आ ते बच्चों के वालदैन भी बच्चों नूं स्कूल घल्लण तो बहुत हिचकिचाउंदे आ कि किते कुत्ते ना बच्चों नूं वड़ लैण, किते कुत्ते जिहड़े बच्चों नूं मार ना सिटण। ये जिहड़े कुत्ते आ एक इत्थे फार्म आ कंट्रोल फार्म, वो जिहड़े आ मुर्गियां आपदियां बाहर सिटदे आ, बाहर सड़क दे नाल सिट दिंदे आ। ते ओहदी वजह तो इत्थे इन्ने कुत्ते जमा हो जाते हैं, बाद दफ़ा 100 कुत्ता भी इकट्ठा हो जाता है। तो उन्होंने बहुत दफ़ा हटाया वा, लेकिन वो हटते नहीं गे। साडी हुकामना कौम को ये दरखास्त आ कि जिहड़े इन्हां ते कंट्रोल किया जाए तो इन्होंने जिहड़े फार्म वाले आपदियां मुर्गियां जिहड़ियां वो फार्म दे विच ही किते दब्बण, बाहर मुर्गियां ना सिटण। तो इस तरह दी होर वीडियो देखने लिए मेरा चैनल सबसक्राइब कर लो, नाल घंटी वाला बटन भी नप दे। जज़ाकुमुल्लाह खैर।